ये भैया हम जिल्लू खिजराजी भीमवादी गायक निराला रिकॉर्डिंग स्टूडियो शांति नगर मीरपुर से एगो भीमवादी गीत भेज रहा बानी। हमके आसान पूरा विश्वास बा ये गीत आप लोगन के जरूर पसंद आई और आप लोगन का प्रेम आशीर्वाद स्नेह बराबर हमके मिलत रही। भाजनिया में मोर मना लगल बाबा के भाजनिया में। भाजनिया में मोर मना लगल बाबा के भाजनिया में। राम जी राव के 14वां ललनवा। राम जी राव के 14वां ललनवा। भीमा बाई गोदे बाबा लिहल जन्मवा। अरे जिंदगी बितौल परेशानी में मोर मना लागल बाबा के भाजनिया में। क्लास में पढ़े खातिर रोकवा लगौले। क्लास में पढ़े खातिर रोकवा लगौले। थूके खातिर गले में हड़िया बधवले। अरे कैले पढ़ाई परेशानी में मोर मना लगल बाबा के भाजनिया में। भाजनिया में मोर मना लगल बाबा के भाजनिया में। जौने जौने रहिया से बाबा जात रहले। जौने जौने रहिया से बाबा जात रहले। कमर में झड़ुआ पापी लोग बधले। कमर में झड़ुआ पापी लोग बधले। अरे बाबा सहल बहुत अत्याचार के मोर मना लगल बाबा के भाजनिया में। भाजनिया में मोर मना लगल बाबा के भाजनिया में।
दुखवा कैले पढ़ैया, कठिन उठाई दुखवा कैले पढ़ैया। अपन हक लेवे खातिर लड़ले लड़ैया, बहुजन समाज कई लड़ले लड़ैया। अरे बनौल कानून भारत नागरिया के, मोर मना लगल बाबा के भाजनी में। भैया जब बाबा तमाम अत्याचार तमाम जुल्म सहते हुए बाबा साहब जब एकदम बिल्कुल परेशान हो गए, तो बाबा साहब कैले का बाबा का गठन कैले हैं का आगे कैले बाबा सुनाए आप लोग। अरे मुँह के नायक कानून बाबा देश में चलवले, मुँह के नायक कानून बाबा देश में चलवले। छुआछूती जाति पाति भेद भाव के मिटवले, छुआछूत जाति पाति भेद भाव के मिटवले। आजाद कैले देशवा भारत गुलामिया से, मोर मना लागल बाबा के भाजनी में। प्रथम कानून मंत्री भारत देशवा के बनले, प्रथम कानून मंत्री भारत देशवा के बनले। समता मूलक के संविधानमा बनवले, समता मूलक के संविधानमा बनौले। भारत रत्न घोषित भइल यही नागरिक में, मोर मना लगल बाबा के भाजनी में। भारत के बाबा संविधान बनवले, भारत के बाबा संविधान बनवले। पढ़े लिखे के अधिकार बहुजन के दे गईले। ये भैया हर गरीब के पढ़े लिखे के अधिकार बाबा साहब दे गईले। पढ़े लिखे के अधिकार हर
गरीबवन के दाई गईले। जिला जीत गीत गावे तुहर चारनिया के मोर मना लागल बाबा के भजन मिले।